तो संगवारी मन, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत हे आप मन के अपन देनु साहू सीजी ब्लॉग में। संगवारी हो, आवाज थोड़ा बैठ गे ना, काबर कि डेली गाना गवई चलत हे, चार हाई रेंज के गाना रहिथे, ओकर नाम से मोर आवाज थोड़ा से आप मन ला वो लगत हे। तो संगवारी हो, आज हमर मन के मानस यात्रा कांकेर की ओर, मतलब कांकेर जिला के आसपास कोंडागांव कांकेर। तो आज हमन ला वहाँ जाना है और वो डहार आदरणीय गुरु जी है, ओकर साथ हमन जात हन। तो आज के मानस यात्रा वही साइड रही, तो आप मन वीडियो बने रहो संगवारी हो। और आज के पूरा प्रोसेस आप मन ला दिखाबो वीडियो में। और मोर साथ है मोर पार्टनर मन है, जो कि मोला विदा करत है और का है, मतलब छोड़ के जात हन 2 दिन बर और वीडियो वीडियो भी नहीं बनात हन। तो ये मन का कहत भावुक हो, कितना टिकेन भाई से सुनथन। टिकेन, ए टिकेन, मैं आ जाऊँ भाई जल्दी रे, मैं आ जाऊँ टिकेन। संगवारी हो, टिकेन तो मैं भी रोने वाला हूँ। अंकल आवत हे, अंकल आवत, बंद कर भाई के, वो बिगाड़ देही। अंकल, आप कुछ बोलना चाहते हैं? जय श्री राम। या चंदू को मोला याद नहीं आती। कई मेहंदी बनाते हैं। और मास्टर, मास्टर भैया, और तानाल मास्टर हैं। चलो संगवारी हो, अब चलते हैं हमन। अरे तो संगवारी हो, फाइनल अभी हमन निकल चुके हैं और अभी पहुँचे हैं हमन हा भखारा रोड से आगे। और हम तीनों त्रिदेव बैठे हैं और ए डहार हे भखारा, ए डहार भखारा है और ये यहाँ से जाथे चिरपोटी। तो हमन ला ये रोड में जाना है। और आप मन जे भी हो संगवारी हो, हमन ला देखत हो, आप मन के तीर में आहन भखारा चिरपोटी, तो सब्सक्राइब करहू और बताहू कमेंट में कि कौन से गांव में रहिथो भखारा के आसपास। तो चलो चलते हैं आगे कांकेर की ओर। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, ये है हमर मयूर भैया, क्योंकि मयूर भैया अपन तगड़ा प्लेयर है और हमर छत्तीसगढ़ के बहुत ही नामचीन, फेमस एक म्यूजिशियन है, जो कि बहुत तगड़ा प्लेइंग करथे हर चीज़ में। आप मन अगर बेंजो सुनहू ना, तो फिर मेरे कैमरा ताकू ला रही। राजा। अब मुंह सुना। कैमरा तेजी दिखा दे। एक बार, एक बार, एक बार मुंह उज्जैन के। उज्जैन के राजा। जय श्री राम, राधे राधे। एक बार उज्जैन के राजा। एक बार। उज्जैन के राजा। मुंह में बजा के बताना। पीपा एरिया। टिप्स है। बीच वाला टिप्स है। हाँ। टड़डंग, टंग, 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 टड़डंग, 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 टंग, टंग, टड़डंग, टंग, टंग, टंग। भाई जान, पानी ला देने। क्या बात। जय भोले। यार। मयूर भैया, जय जोहार। इतना मस्त लगा दे, पापड़ी पापड़ी वैसे खुला खा दे। रुक ना भाई, ए भाई, गाना है। मयूर भाई। अब मयूर भाई, मयूर भाई, किन सुनना। ये लगा देंगे। मयूर भाई। हाँ। ओ भाई, डीके सिंह ना है, डीके मोर ना है। हाँ, हाँ। ओकर डीके ना है। डीके भाई। ठीक है। सांप वाला है तोर गाँव मा, ये बाबू देखे आऊंगा। सांप वाला है तोर गाँव मा, ये बाबू देखे आऊंगा। मयारू बाई देखे आऊंगी, मयारू। एक बार नहीं। अरे क्या अभी जो मारे ना नगमा, क्या मस्त है। फिर से मार। संगवारी, कोन किथे कि बचपना हा गायब हो जाथे एक समय के बाद? हम मन के बचपना तो अभी भी है। पेट पूजा। पेट पूजा, पास्ता अउ चाउमीन। भाई, मैं ये खाऊं। ये हरे भाई हमर बचपना, और हमन हमेशा इसमें हंसते खेलते रहथन। संगवारी हो, जे भी नया हो, सब्सक्राइब मारो। संगवारी हो, फाइनल अभी हमन निकलत हन रामायण के लिए, और हमर पूरा टीम गाड़ी में। मतलब है, हाँ, बैटरी 1 मिनट चलता। और अब अलग अलग इंट्रो हे भैया। संगवारी हो, नाश्ता खाना भाई। तो संगवारी हो, फाइनल अभी हमन पहुंच चुके हैं पवन ग्राम नेवारी खुर्द, जो कि यहाँ के बहुत ही एक तगड़ा, एक फेमस है यहाँ के। यहाँ के अधिकतर लोगन मन ह आर्मी में है और बहुत अच्छा अच्छा पोस्ट में है, जो कि यहाँ के बहुत तगड़ा अच्छी जगह है। और आगे आप मन ला दुष्यंत का बताही। तो चलो संगवारी हो, आगे वीडियो में रहो। संगवारी हो, सैनिक ग्राम, गांव के गौरव, हमारे वीर, अतना झन हे। बहुत अच्छा यहाँ के लोगन मन हा अपन आर्मी में हे, जो अपन देश के सेवा करे संगवारी हो, देख सकते हो। और यहाँ सौभाग्य प्राप्त होइस यहाँ के हमन ला आए के, तेकर ले तहे दिल से आभार। और अइसन पवित्र माटी मा, अइसन पवित्र स्थान मा, जहाँ हमर वीर सपूत मन हे, वहाँ आए के अवसर मिलिस, तेकर लिए आयोजक परिवार ला बहुत बहुत धन्यवाद। जय श्री राम, जय माता दी। तो ये डहार चलत हे दुष्यंत भाई के आर्ट, कई तगड़ा का बनाथे, कुछ ही समय में रिजल्ट पता चल जही। ओ, क्या बात है। लगत हे किशन कन्हैया लाल बनात हे, नंद किशोर। तो बने के बाद कुछ इस तरह से। का चीज है रे? कृष्ण भगवान है का? हाँ, कुछ भी बना देते हैं। हाँ। चलो, हो गया। बोलो कृष्णा कन्हैया लाल की जय। कुछ इस प्रकार से ये है किशन कन्हैया लाल सेल्फी।